ऑल इंडिया आइडियल टीचर्स एसोसिएशन एक आइडियालॉजिकल तंजीम है, ऑर्गेनाइजेशन है, जिसका क़याम दिसंबर 1992 में अमल में आया था। इसके एम्स एंड ऑब्जेक्टिव्स के तहत जैसा कि हम आज देखते हैं कि एजुकेशन इंस्टीट्यूट्स में जिस किस्म का माहौल है, अखलाक़ी माहौल वगैरह जो मामलात हैं वो इंतहाई नागुफ्ता हैं और गिरी हुई अखलाक़ी माहौल के अंदर हमारी नौनिहाल मिलत जैसो तालीमी दौर से गुज़र रही है और इस चीज़ को दूर करने के लिए हमारी तंजीम काम करती है और साथ ही साथ असातिज़ा के मसाइल को जो जायज़ होते हैं उनको हल करने की कोशिश करती है और समाज में ख़ास तौर से मुस्लिम समाज के अंदर जो तालीम से बिछड़े हुए जो तलबा व तालिबात होते हैं उनको समाज के साथ बराबरी का दर्जा देने के लिए तालीमी माहौल में उनको आपके ज़्यादा से ज़्यादा इन्वॉल्वमेंट किया जाता है। ऑल इंडिया आइडियल टीचर्स एसोसिएशन का जो टेन्यूर होता है वो 4 साल होता है, जिसमें लास्ट टाइम में जो मिखात हमारे जो टर्म था वो 2021 से लेकर दिसंबर 2024 तक था। अभी 2024 दिसंबर में हम आइडा का ये टेन्यूर ख़त्म हो जाता है। उस सिलसिले में इलेक्शंस का प्रोसेस हमने आज से शुरू किया है। दरअसल महाराष्ट्र जो रियासत है हमारी ऑल इंडिया आइडियल टीचर्स एसोसिएशन के एतबार से पूरे मुल्क की सतह पर एक बेहतरीन तंजीमी दर्जा रखने वाली रियासत है और यहाँ पर काफ़ी पॉलिसी प्रोग्राम के तहत अपने कामों को बहुत ही कामयाब अंदाज में यहाँ पर पेश किया जाता है। और आज की जो नशिस्त थी खुसूसन इसके अंदर जैसे इलेक्शन प्रोसेस को अंजाम दिया गया। हमारा जो इलेक्शन का जो प्रोसेस है उसके अंदर सबसे पहले स्टेट एडवाइजरी काउंसिल के इलेक्शंस होते हैं, जिसको जो सो यूनिट प्रेसिडेंट्स, यूनिट सेक्रेटरीज़, डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट्स और डिस्ट्रिक्ट सेक्रेटरीज़ दरअसल उसके वोटर्स होते हैं। उन्होंने तमाम महाराष्ट्र के मुख्तलिफ़ मकामात से आज शहर मुंबई के अंदर इस हाल के अंदर जमा होकर आइंदा जो टर्म है वो 2025 जनवरी से जो शुरू होता है और 2028 दिसंबर पर ख़त्म होता है, उस 4 साल के लिए आज के इस वोटर्स ने जो है सो स्टेट एडवाइजरी काउंसिल के इलेक्शंस को अंजाम दिया, जिसके अंदर महाराष्ट्र रियासत से 11 मेंबर्स की सैक को आपके इलेक्ट किया गया आज यहाँ पर। और जो है सो वो मुख्तलिफ़ इलाक़ों से ताल्लुक़ रखते हैं और ये ऑल इंडिया आइडियल टीचर्स एसोसिएशन की जो सैक का इंतखाब आज हुआ है इसके अंदर तमाम ने जो है सो बेहतर अंदाज के अंदर जो है सो पूरे यूनिट सेक्रेटरीज़, यूनिट प्रेसिडेंट्स और डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट्स ने पूरी डिसिप्लिन के साथ आज के इस काम को अंजाम दिया और मुकम्मल कामयाबी के साथ आज के इस इलेक्शन को अंजाम दिया गया। ये जो सैक मेंबर्स हैं वो आइंदा आपके जनवरी 2025 से 2025 से इनका आगाज़ होगा और दिसंबर 28 पर इनके मिक़ात का इख्तिताम होगा। मैं इस मौके पर अल्लाह ताला से दुआ करता हूँ कि वो जो है सो जो नौमुंतखबा सैक मेंबरान के हक़ में उनके मैं इस्तिक़ामत की दुआ करता हूँ और उनके ज़रिए से बेहतरीन मशवरे सदर को हासिल हों और उसके ज़रिए से आइटा महाराष्ट्र के अंदर कामयाबी के साथ अंजाम पाए काम। आज की जो मीटिंग थी तो हमारी स्टेट एडवाइज़री कमेटी की जो 4 साल की मियाद जो थी वो दिसंबर में ख़त्म होने वाली है और मरकज़ की तरफ से ये हिदायत होती है कि भाई आप जो है 2 से 4 महीने के अंदर जो है इस चीज़ को मुकम्मल कर लें। तो उसी गरज से आज की मीटिंग जो है हमारी रखी गई इसके अंदर। और आपने देखा होगा कि पूरे महाराष्ट्र कमोबेश जो है 45 लोग हमारे यहाँ जो है वो आज यहाँ मौजूद थे और सेंट्रल के 2 ज़िम्मेदारान भी जो है वो आज इस इलेक्शन के अंदर अपनी ज़िम्मेदारी को निभाने के लिए यहाँ मौजूद थे। सुबह से जो प्रोसेस चला उसके अंदर कहीं पर भी आपने ये नहीं देखा होगा कि किसी तरीके से कोई भी इलेक्शंस के इस पूरे जो सुबह से शाम तक के जो प्रोसेस चला जो उसमें कहीं पे भी कोई किसी की सिफारिश या किसी का खुद नुमाई या खुद से नाम पेश करना और ये नहीं, बस ये जो है एक जो ज़िम्मेदारान जो कैडर जो यहाँ मौजूद थे उन्होंने अपनी खुशदिली से अपनी जो है समझबूझ से उन लोगों को मुंतखब किया है जो कि इसके अहल थे। और मैं समझता हूँ कि जो सिलेक्शन हुआ है वो बहुत अच्छा हुआ और उसके अंदर कहीं पर भी ये नहीं हुआ है कि भाई किसी का जो है कोई रिकमेंड रहा है या किसी की कोई सिफारिश रही है, कुछ नहीं। जो रिकमेंड आई है यानी जो इलेक्शंस के प्रोसेस के तहत जो नाम आए हैं, कितने वोट किसको मिले, उसके तहत जिनकी तादाद को देखा गया और वो तादाद के तहत जो है उसकी रैंकिंग की गई।
اور اس کے مطابق جو 11 لوگ اس میں منتخب ہوئے ہیں ان کا نام اناؤنس ہوا ہے. یہ میں سمجھتا ہوں کہ یہ طریقہ جو ہے یہ ہر تنظیم نے اپنانا چاہیے. اس میں ایک چیز اور تھی کہ اس کے اندر خود سے کسی عہدے کے لیے اپنا نامزد کرنا یہ ہمارے یہاں بالکل نہیں ہے. ہمارے آئیٹا کے اندر جو ہے کہ اگر کوئی خود سے یہ کہے کہ بھئی مجھے یہ پوسٹ چاہیے یا مجھے اس پوسٹ کے لیے آپ نامزد کیے، وہ بھی قابل قبول نہیں ہے. تو ٹوٹلی جو ہے جو کیڈرس ہوتے ہیں ان کے ہی منشا کے مطابق اس کی ایبلٹی اس کو اوپر لے کر آتی ہے، اس کا کام جو ہے اس کو اوپر لے کر آئے گا. آپ کی شخصیت اور آپ کے جو کوالیفیکیشن ہے وہ نہیں دیکھے جائیں گے، بلکہ آپ نے کیا کام کیا ہے، آپ کی زمینی سطح کے اوپر آپ کا کیا کام ہے، اور آپ نے تعلیمی میدان میں کتنے جو ہے ایسے کام کیے ہیں جو طلبہ اور اساتذہ اور اولیاء طلبہ کے لیے جو ہے وہ مفید ثابت ہوئے. یہ چیز جو ہے وہ سر فہرست ہوتی ہے. ادروائز اس کے اندر دوسری کوئی منشا نہیں ہوتی، صرف اور صرف ٹیچرز، بچے اور ان سرپرست، اس کے لیے کام کیا جاتا ہے. اور یہی کام کو ملحوظ رکھتے ہوئے جو ہے تمام کمیٹیز، چاہے وہ ایس ایس سی کمیٹی ہو، چاہے وہ یونٹ پریزیڈنٹ ہو، چاہے ڈسٹرکٹ پریزیڈنٹ کا الیکشن ہو، چاہے وہ مرکز کا الیکشن کیوں نہ ہو، اس میں بھی جو ہے اس کی اپنی اہلیت کو اور اس کے اپنے کام کو دیکھا جاتا ہے، اور اس کے حساب سے سارے جو کیڈرس ہوتے ہیں، سارے جو وہاں لوگ موجود ہوتے ہیں، وہ ان کا انتخاب کرتے ہیں. یہ ہے. اور آج کا دارالفیض ممبئی میں جو یہ پروگرام منعقد ہوا، یہ خاص طور پر جو ہے وہ مہاراشٹر اسٹیٹ کے آل انڈیا آئیڈیل ٹیچرز ایسوسیشن آئیٹا کے ریاستی مشاورتی کونسل کا الیکشن کا پروگرام تھا. ہماری ریاست کے اندر جو کام کرنے والے افراد ہیں ان کی ایک مشاورتی کونسل ہے، یعنی ایڈوائزری کونسل ہے، جو مختلف موقعوں پر جو ہے وہ صدر اور سیکریٹریز کو مشورے دیتی ہے، جن کے مشوروں کے مطابق اسٹیٹ میں کام ہوتا ہے. تو یہ 4 سال کی میقات کے لیے منتخب کی جاتی ہے، اور چونکہ یہ میقات کا اختتام 2024 کے دسمبر میں ہونا ہے، آئندہ میقات کی ابتدا 1 جنوری 2025 سے لے کر کے 31 دسمبر 2028 تک رہے گی. تو اس میقات کے لیے آج یہاں پر دارالفیض میں 18 اگست کو اس الیکشن کا پروسیس پورا مکمل کیا گیا، جس میں پورے مہاراشٹر کے مختلف علاقوں کے ضلعی صدور، ضلعی سیکریٹریز، یونٹ پریزیڈنٹس، یونٹ سیکریٹریز، اس طریقے سے ان لوگوں نے یہاں پہ شرکت کی اور مختلف اپنے اپنے سمجھ کے مطابق اپنے نمائندگان کو منتخب کیا. سینٹرل ٹیم کی طرف سے ہمارے درمیان جو ہے وہ جنرل سیکریٹری میر ممتاز علی صاحب موجود تھے، اور سینٹرل سیکریٹری محترم شاکر حسین صاحب ہمارے ساتھ موجود تھے، جو اس پورے الیکشن پروسیس کے آبزرور کی حیثیت سے یہاں پر تشریف لائے. پہلا مرحلہ جو ہے وہ پروپوزل کا تھا کہ پہلے مرحلے میں ممبران نے جو ہے وہ پروپوز کیا، اور تقریباً 64 ممبران کو پروپوز کیا گیا. بعد میں ان کی سارٹنگ کر کے 16 ممبران میں سے 11 ممبران کو باقاعدہ ووٹنگ کے عمل سے گزار کر کے ان کو منتخب کیا گیا. ان 11 ممبران کے اندر شیخ عبدالرحیم صاحب جالنہ سے جو ہمارے نیشنل پریزیڈنٹ ہیں ان کا انتخاب عمل میں آیا. ممبئی سے جو ریاستی صدر ہیں سید شریف صاحب، ان کا انتخاب عمل میں آیا. شیخ عتیق صاحب ایوت محل سے، شیخ اقبال پاشا پربھنی سے، خان الیاس داؤد ممبئی سے، ریاض الخالق صاحب ناگپور سے، تنویر احمد پالگھر سے، محمد اسلم فیروز صاحب ناندیڑ سے، پٹھان شریف خان صاحب جالنہ سے، مومن فہیم احمد بھیونڈی سے، اور محمد اسلم شاہ صاحب ممرا تھانہ سے. ان لوگوں کو ریاستی مشاورتی کونسل کے ممبران کے طور پر منتخب کیا گیا، اور ہم امید کرتے ہیں کہ آئندہ میقات میں یہ ممبران اپنے گراں قدر مشوروں سے جو ہے آئیٹا کو تقویت، استقامت اور استحکام بخشیں گے، اور ہمیں امید ہے کہ آئیٹا جو ہے دن دنی رات چوگنی ترقی کرے گی. جزاک اللہ. جذبہ عمل ہم کو یہاں سے لے کر جانا ہے، اب اٹھنا ہے. اب جتنا بھی وقت ہمارے پاس میں بچا ہے، 4 5 6 مہینے جو بھی بچے، اب ہم یہ چاہیں گے کہ جس طریقے سے ایک بجھتا ہوا چراغ ہے نا، بجھنے سے پہلے کیا کرتا ہے، خوب ٹمٹماتا ہے، وہ کوشش کرتی. اب اگر یہ میقات ختم ہو رہی ہے ہماری، تو اب یہ میقات پہ یہ کہہ کر ہم بیٹھ نہیں جائیں گے کہ نہیں ختم ہو رہی ہے، اب چلو 6 مہینے بچے ہیں، 4 مہینے بچے، اب کیا کام کرنے کی ضرورت ہے. اب ہم یہاں سے جانے کے بعد میں یہ عزم لے کر اٹھیں گے کہ باقی کے 4 5 مہینے جو بھی ہے ہم وہ کام کر کے بتائیں گے جیسے ابھی میقات شروع ہوئی. یہ عزم، یہ حوصلہ، یہ ارادہ ہم لے کر جب یہاں سے چلیں گے تو اللہ تعالیٰ بھی ہماری مدد کرے گا. تو اب تک جو بھی وقت ہمارا ہوا گزرا، جو بھی خیر کے پہلو اللہ تعالیٰ نے ہمارے لیے نکالا، اس پر ہم اللہ تعالیٰ کا شکر ادا کرتے ہیں. اس کی بارگاہ میں ہم حمد کرتے ہیں، تسبیح کرتے ہیں، اللہ کا شکر ہے. یہ ہمارے بس کی بات نہیں. آج
कैलिबर लोगों के अंदर, इंटेलेक्चुअल लोगों के अंदर, है ना, आज डिपार्टमेंट्स के अंदर, आज एजुकेशन के हायर डिपार्टमेंट्स के अंदर, है ना, वहाँ पर आप जो है तो आपको बुलावा आ रहा है। किसके वजह से? ये सिर्फ अल्लाह की वजह से। अल्लाह की मदद और नुसरत, खुलूस, इखलास जब तक हमारे साथ में नहीं होगा, हम किसी भी काम को हम कर तो लेंगे लेकिन वो समंदर के झाग के बराबर, उसकी बहुत ज्यादा तक कोई अफादियत नहीं होगी और लोग भी इस चीज को महसूस करते। तो मैं इस मौके पर बहुत ज्यादा ना कहते हुए आखिर में ये बात कहूँगा कि इस दौरान, इस पीरियड में अगर हमारी स्टेट की जानिब से, रियासत की जानिब से कुछ चीज़ें होती है जो फ्रस्ट्रेशन का शिकार कभी कभी हम लोग भी हो जाते हैं। कुछ बातों के अंदर कोई रिप्लाई नहीं मिलता है, कोई रिस्पांस नहीं मिलता है, कोई डिसीजन लेने के अंदर हमें देखते हैं कि आरा के अंदर बहुत सारे लोगों की आरा को कुर्बानी देना पड़ती है, राय की कुर्बानी देना पड़ती है। तो वहाँ पर अगर किसी की राय कुर्बान हुई या उनकी राय को नहीं माना गया तो उस मौके पर भी हम आप तमाम लोगों का तो दिल की गहराई से माफ़ी चाहते हैं कि इज्तिमाइयत का जो फैसला रहेगा हम उसके हिसाब से हम आगे बढ़े, है ना। तो अल्लाह रब्बुल इज़्ज़त से दुआ है कि इस दौरान ख़ास तौर से मुझसे, मेरे रवैये से, मेरे मिजाज से या मेरी बातों से अगर यहाँ पर बैठे हुए या जितने भी अफराद हमारे उनकी दिल आज़ारी अगर हुई तो मैं इस मौके पर आप तमाम से माफ़ी का तलबगार हूँ और मुझे एक अपने छोटे भाई की हैसियत से वो माफ़ करे और हमारे लिए भी ख़ास तौर से दुआ करे कि अल्लाह ताला ये काम जो अल्लाह के रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हमेशा अपनी दुआ के अंदर ये करते थे कि मेरे जाने के बाद में तेरा दीन कायम रहे, इसका बोलबाला रहे। हम जो मकसद को लेकर चल रहे कि हमारे जाने के बाद में भी या हमारे बाद में भी हम रहे ना रहे लेकिन हमारा काम आगे बढ़ते रहे, हमारा काम चलते रहे। इन अल्फाज के साथ में मैं आप लोगों से विदा लेता हूँ। अल्लाह रब्बुल इज़्ज़त हम तमाम को इन बातों पर अमल करने की तौफीक अता फरमाए। आमीन व आखिर दावा अल्हम्दुलिल्लाह। अटॉर्नी जनरल सेक्रेटरी मीर मुमताज़ साहब और शाकिर हुसैन साहब ने रियासती जिम्मेदारान की सपोर्ट दोनों गैर मौजूद के लिए आप मौजूद हैं। हाँ 11 बराबर। सदर तंजीम और चलो तक लिया